ॿिए पासे आगाह कंदा हलूं अवां खे राणीपुर मां, जिते क़ौमी शाहराह ते तेज़ रफ़्तार ट्रालर जो मोटरसाइकिल खे टक्कर लॻो आहे। नतीजे में 2 ॼणा फोती विया आहिनि, जॾहिं त हिकु ज़ख़्मी थियो आहे। अहम ख़बर है अवां खे हादसे बाबति आगाही ॾींदा हलूं त राणीपुर में क़ौमी शाहराह ते तेज़ रफ़्तार ट्रालर जो मोटरसाइकिल सां टक्कर थियो आहे। टक्कर जे नतीजे में 2 ॼणा फौत थी विया आहिनि ऐं हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो आहे। फौथियलनि में अब्दुल वाहिद ऐं शोएब पंवर शामिल आहिनि। ज़ख़्मी खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। अहम ख़बर है अवां खे एक दफ़ो ॿीहर अपडेट कंदा हलूं त राणीपुर जे क़ौमी शाहराह ते तेज़ रफ़्तार ट्रालर जो मोटरसाइकिल सां टक्कर थियो आहे। नाज़रीन, अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। राणीपुर वेझो क़ौमी शाहराह ते तेज़ रफ़्तार ट्रालर जो मोटरसाइकिल खे टक्कर थियो आहे। नतीजे में 2 ॼणा फोत थी विया, हिकु ज़ख़्मी थियो। फोथियलनि में अब्दुल वाहिद ऐं शोएब पंवर शामिल आहिनि। अपडेट कयूं पिया राणीपुर मां, जिते क़ौमी शाहराह ते तेज़ रफ़्तार ट्रालर जो मोटरसाइकिल खे टक्कर थियो आहे। नतीजे में 2 ॼणा फोत थी विया आहिनि। फोथियलनि में अब्दुल वाहिद ऐं शोएब पंवर शामिल आहिनि। अवां खे आगाह कंदा हलूं हिकु दफ़ो ॿीहर राणीपुर में क़ौमी शाहराह ते तेज़ रफ़्तार ट्रालर जो मोटरसाइकिल सां टक्कर थियो आहे। हादसे जे नतीजे में 2 ॼणा फौत ऐं हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो आहे।